हेलो दोस्तों, आउं डॉक्टर मज़हर अली ऐं अॼु तव्हां सां ॻाल्हाए रहियो आहियां अनाकोंडा पाइथन ते। अॼु असीं हिन ट्यूटोरियल में सिखंदासीं त अनाकोंडा पाइथन कीअं इंस्टॉल कजे। अनाकोंडा पाइथन जेको ॾाढो अहम टूल आहे या प्रोग्रामिंग जे इन्वायरमेंट आहे जंहिंमें असीं साइंटिफिक कंप्यूटिंग लाइ प्रोग्रामिंग करे सघूं था। मसलन डेटा साइंस जी प्रोग्रामिंग करे सघूं था। डेटा साइंस जे डिफरेंट टूल एनालिसिस लाइ डेटा खे एनालाइज़ करण लाइ असीं प्रोग्रामिंग करे सघूं था। प्रिडिक्शन लाइ प्रिडिक्टिव एनालिसिस करे सघूं था। मशीन लर्निंग डीप लर्निंग जे लाइ मॉडल ठाहे ऐं पाइथन में असीं उनजी प्रोग्रामिंग करे सघूं था। तंहिं करे ही जेको टूल आहे या अनाकोंडा जी जेका एनवायरमेंट आहे उहा साइंटिफिक कंप्यूटिंग लाइ हिकु बहितरीनु एनवायरमेंट आहे जंहिंमें असां आसानी सां प्रोग्राम ठाहे सघूं था, सॉफ्टवेयर ठाहे सघूं था ऐं असीं केतिरा ई डेटा एनालिसिस जा मसइला हल करे सघूं था। हिन टूल सिखण सां तव्हां डेटा साइंस में ॾाढा माहिर थी सघो था। तव्हां डेटा साइंटिस्ट थी सघो था ऐं लखें रुपया महीनो बि कमाए सघो था। तंहिं करे अॼु मूं सोचियो त अनाकोंडा पाइथन जी इंस्टॉलेशन ते आउं हिकु ट्यूटोरियल पेश कयां। इन खां अॻु में मूं पाइथन जा मुख़्तलिफ़ ट्यूटोरियल पेश कया आहिनि जंहिंमें पाइथन फॉर बिगनर्स आहे त पाइथन असीं कीअं सिखूं, फंक्शन्स कीअं ठाहियूं, लिस्ट्स कीअं ठाहियूं, लूप कीअं ठाहियूं, कंडीशन्स कीअं ठाहियूं ऐं ॿिया नंढा गेम्स जा ऐं आर्टिफिशियल इंटेलिजेंस ऐं मूं प्रोग्राम सेखारिया आहिनि जेके ई तव्हांखे हेठि पाइथन जे प्ले लिस्ट में मिलंदा। सभु मिलंदा। जेकॾहिं तव्हां पाइथन में न्यू आहियो ऐं कुझु करणु चाहियो था, सिखणु चाहियो था, डेटा साइंटिस्ट थियणु चाहियो था त तव्हां इहा प्ले लिस्ट खोलियो ऐं इते तव्हां पाइथन ट्यूटोरियल्स ओपन करे उहे सिखो। इन में तव्हांखे तमामु घणियूं नयूं शयूं मिलंदियूं ऐं सिखण जा आसान रस्ता बि मिलंदा। जेकॾहिं तव्हां मुंहिंजो हीउ चैनल सब्सक्राइब न कयो आहे त तव्हां हाणे हिन खे सब्सक्राइब करियो। हेठि ॻाढ़ो बटन आहे, इन खे प्रेस करियो ऐं मुंहिंजे हिन ट्यूटोरियल खे तव्हां जेको पसंदि अचे थो त इन खे लाइक बि करियो। अनाकोंडा पाइथन खे इंस्टॉल करण जो आसान तरीक़ो इहो आहे जेकॾहिं तव्हां वटि हुनजो इंस्टॉलर पाइथन जो इंस्टॉलर मौजूदु न आहे त तव्हां सिंपली आसान तरीक़े सां गूगल करियो। जस्ट तव्हां छा लिखंदा डाउनलोड अनाकोंडा पाइथन 3.7 फॉर विंडोज़। अच्छा, हीउ जेको ट्यूटोरियल आहे हीउ विंडोज़ लाइ आहे, लिनक्स लाइ या मैक ऑपरेटिंग सिस्टम लाइ न आहे, सिर्फ़ु विंडोज़ लाइ आहे। त छाकाणि त मुंहिंजे सिस्टम में हिन वक़्तु विंडोज़ मौजूदु आहे, हुन विंडोज़ लाइ तव्हांखे सेखारे रहियो आहियां। तव्हां डाउनलोड अनाकोंडा पाइथन फॉर विंडोज़ लिखी तव्हां हिनखे एंटर कंदा। हिते गूगल थी तव्हांखे डिफरेंट शयूं अची वेंदियूं जंहिंमें इंडिविजुअल एडिशन आहे। असीं छा कंदासीं, पैकेजिस ते वेंदासीं ऐं हिन पैकेजिस खे असीं ओपन कंदासीं। असां वटि डिफरेंट अनाकोंडा पाइथन जा जेको आहे पैकेजिस अची वेंदा। डिफरेंट क़िस्म जा पैकेज आहिनि जंहिंमें डिफरेंट आहिनि पंहिंजो टूल्स आहिनि या पैकेजिस आहिनि जेके असांखे प्रोग्रामिंग में हेल्प कंदा। हिकु ॿी ॻाल्हि त तव्हांजी विंडोज़ 64 बिट हुजणु घुरिजे। जेकॾहिं तव्हां 32 बिट ते था कयो त ही कॉम्प्लिकेशंस पैदा कंदी, प्रॉब्लम पैदा कंदी। तंहिं करे तव्हांजी विंडोज़ 64 बिट विंडोज़ हुजे। हाणे सिंपल असीं छा कंदासीं, तव्हां साइड ते अचो, हिते इंस्टॉलेशन जो नेविगेटर में को बटन आहे, तव्हां हिनखे कंदो, क्लिक कंदो त तव्हांखे इंस्टॉलेशन जे बारे में डिफरेंट शयूं मिली वेंदियूं ऐं तव्हां ॾिसो डिफरेंट इंस्ट्रक्शंस डिफरेंट सभु कुझु। असां छा कंदासीं, इंस्टॉलेशन ऑन विंडोज़ खे ओपन कंदासीं। छाकाणि त असांखे इंस्टॉल जेको करिणो आहे विंडोज़ ते करिणो आहे। ओपन कयो ऐं हाणे असीं कंदासीं ही बेसिकली आहे ट्यूटोरियल त तव्हां विंडोज़ ते अनाकोंडा खे कीअं इंस्टॉल कयो ऐं डिफरेंट जा पैकेजिस तव्हांखे हिन जा मेथड्स हेठि ॾिनल आहिनि। पर कुझु असांजे दोस्त हिनखे नथा सम्झनि, तंहिं करे मूं सम्झो त हिनखे आसान सिंधी में सम्झायां ताकी उहे असांजे यूनिवर्सिटी में दोस्त पढ़नि था या जेके यूनिवर्सिटी में न बि पढ़नि था त हू प्रोग्रामिंग करणु चाहिनि था, गेम्स ठाहिणु चाहिनि था, आर्टिफिशियल इंटेलिजेंस जा प्रोग्राम ठाहिणु चाहिनि था या डेटा साइंस ते कमु करणु चाहिनि था त उहे हिन में आसानी सां सम्झी सघनि। असीं हाणे छा कंदासीं, सिंपल असां छा कंदासीं, डाउनलोड द अनाकोंडा इंस्टॉलर। छाकाणि हीअ असांजे लाइ ज़रूरी आहे। जीअं असीं कंदासीं त असांखे अची वियो त भई इहो डेटा साइंस टूल किट, हीअ बेसिकली टूल किट आहे। हाणे असीं हिनखे डाउनलोड कंदासीं। जीअं ही हाणे थोरो वॾो फाइल आहे, डाउनलोड में थोरो टाइम वठंदो। असां हिनखे डाउनलोड कंदासीं ऐं हाणे ही डाउनलोड थींदो। पर इन राग में वरी ही असां पुछंदो त तव्हांखे छाजे लाइ खपे ऐं असीं चवंदा असांखे
खपे विंडोज़ लाइ ऐं असीं विंडोज़ लाइ हाणे हिनखे डाउनलोड कयूं था। अच्छा, अनाकोंडा जो वर्जन आहे 3.8 जेको लेटेस्ट स्टेबल वर्जन आहे अनाकोंडा पाइथन जो। ऐं असीं हिनखे सिंपल क्लिक कंदासीं ऐं हे डाउनलोड थियणु शुरू थी वियो। हे डाउनलोड थिए थो। हीउ वधीक टाइम वठंदो छाकाणि त हीउ 457 MB जो आहे त थोरो बि टाइम वठंदो। दोस्तों, हीउ डाउनलोड थी वियो ऐं हाणे असां हिनखे क्लिक करे ओपन कंदासीं, इंस्टॉल कंदासीं। हीउ ओपन थिए पियो। जीअं असीं क्लिक कयोसीं त इहो ओपन थी आयो ऐं असांखे हीउ वेलकम करे पियो, जंहिंमें थोरो इंस्ट्रक्शन्स आहिनि। त जेको हीउ असांखे ॿुधाए पियो त हीउ असांजो जेको सेटअप आहे तव्हांखे फुल गाइड कंदो। असीं सिंपल कंटिन्यू करण लाइ नेक्स्ट कंदासीं। ऐं हाणे हीउ एग्रीमेंट आहे, हीउ असीं एग्रीमेंट एग्री कंदासीं। त जेके टर्म्स एंड कंडीशन तव्हां पढ़णु चाहियो त पढ़जो, छाकाणि मूं अॻु में पढ़ी चुको आहियां ऐं हिन ते इलाही कमु कयो आहे त मूंखे ख़बर आहे हिन में छा आहे। असां सिंपल एग्री कयोसीं। अच्छा, हीउ अहम शइ आहे त तव्हांखे इंस्टॉल सिर्फ़ु पंहिंजे लाइ करिणो आहे या ऑल यूज़र लाइ। जेकॾहिं तव्हां कमर्शियली कमु पिया कयो, तव्हांजो नेटवर्क आहे ऐं हिकु तव्हांजो सर्वर आहे, उते नेटवर्क एडमिनिस्ट्रेटर मौजूदु आहे या उहो सर्वर एडमिनिस्ट्रेट करे पियो, त पोइ त तव्हां फॉर ऑल यूज़र वञो। पर जेकॾहिं तव्हां सिर्फ़ु अकेला स्टैंड अलोन एनवायरमेंट में कमु था कयो त जस्ट मी। ऐं हीअ ई अहम आहे, हीअ आसान आहे, हिन में का बि कॉम्प्लिकेशन कोन आहे। असीं नेक्स्ट कंदासीं। ओके, ही बि अहम शइ आहे। असांजा कुझु दोस्त छा कंदा आहिनि, पाथ करण लाइ ब्राउज़ करे हुनखे ॿी कंहिं लोकेशन ते रखंदा आहिनि, उहो इंस्टॉल त थी वेंदो आहे। पर उन सां थींदो छा आहे, कॾहिं कॾहिं असांजूं जेके ॿियूं एप्लीकेशन्स इंस्टॉल हूंदियूं आहिनि उन ते बि हिन जो असरु पवंदो आहे। तंहिं करे मुंहिंजो मशवरो तव्हांखे इहो हूंदो त हिनखे डिफॉल्ट रहण ॾियो। जेको हिन पाथ पाण जनरेट कयो आहे उन ई पाथ ते हलणु ॾियोसि। मसइलन मुंहिंजो पाथ आहे सी यूज़र्स डॉक्टर मज़हर अनाकोंडा, त मां इन ते हलणु ॾियांसि पियो। त तव्हां सिंपल इन ते ई हलणु ॾियोसि, हिनखे सिंपल नेक्स्ट कयो। मुंहिंजो जेको मशवरो आहे, हिन में का कॉम्प्लिकेशन कोन आहे, हीउ आसानी सां कमु कंदो। अच्छा, हाणे छा तव्हां हिनखे अनाकोंडा रजिस्टर कीअं कंदो, पंहिंजो डिफॉल्ट पाइथन कंदो या मुख़्तलिफ़ का इन्वायरमेंट ॾिसो। असांजा माण्हू कुझु दोस्त ईअं कंदा आहिनि जो सिस्टम सेटिंग में वञी करे हिनजी इन्वायरमेंट जनरेट कंदा आहिनि। पर उन में आउं तव्हांखे जीअं ॿुधायो त कुझु मसइलो थी सघे थो। तंहिं करे मुंहिंजी कोशिशि हूंदी आहे, जेकॾहिं अनाकोंडा न आहे सिंपल पाइथन आहे त तव्हांखे पाइथन जेको आहे पाथ जनरेट करणु घुरिजे। पर जेकॾहिं तव्हां अनाकोंडा ते आहियो त पोइ मुंहिंजो मशवरो इहो हूंदो त हिनखे तव्हां डिफॉल्ट में हलणु ॾियो ऐं जेको डिफॉल्ट पाइथन आहे उन ते तव्हां हिनखे इंस्टॉल करियो। हाणे हीअ इंस्टॉल थिए पई। ही फोल्डर आहे उहो एक्सट्रेक्ट थिए थो ऐं डिफरेंट पैकेजिस जा एक्सट्रेक्ट थियनि पिया ऐं उहे इंस्टॉल थियनि पिया। तव्हां हीअ ॾिसी बि सघो था, हिनखे शो डिटेल करे तव्हां ॾिसी बि सघो पिया। त डिफरेंट हिन जा पैकेजिस आहिनि जेके एक्सट्रेक्ट थियनि पिया ऐं उहे इंस्टॉल थियनि पिया। हाणे असांजी एक्सट्रेक्शन त कंप्लीट थी वई। हाणे असीं नेक्स्ट कंदासीं, छाकाणि त हिन जेके फाइल कंप्लीट करणा एक्सट्रेक्ट करणा ऐं इंस्टॉल करणा उहे सिस्टम करे छॾिया। हाणे असीं नेक्स्ट कंदासीं नेक्स्ट प्रोसेस लाइ। हाणे नेक्स्ट जेको असांजो ही प्रोसेस आहे, इन में ही चए पियो छा तव्हांखे पाइचाम इंस्टॉल करणो आहे। ऐं पाइचाम छा आहे, पाइचाम ते मुंहिंजो हिकिड़ो ट्यूटोरियल ऑलरेडी हिते मौजूदु आहे। त पाइचाम ते असीं डिफरेंट एनवायरमेंट आहिनि, त पाइचाम ते कयूं, नोटबुक ते कयूं या जुपिटर ते कयूं, त तव्हांखे जेको एनवायरमेंट पसंदि हुजे उन में तव्हां करियो। पाइचाम खे सम्झण लाइ जेकॾहिं तव्हांखे ख़बर न आहे त पोइ तव्हां पाइथन जे ट्यूटोरियल में वञो ऐं उते पाइचाम ते मुंहिंजो ट्यूटोरियल मौजूदु आहे, उहो तव्हां ॾिसो। ऐं मूं वटि मां फ़िलहालु पाइचाम खे न पियो करियां, पर जेकॾहिं तव्हां करियो त तव्हां जस्ट इन लिंक ते क्लिक करियो त हू पाइचाम इंस्टॉल थी वेंदो। जस्ट सिंपल इन लिंक ते तव्हां क्लिक कयो। हाणे असीं नेक्स्ट कंदासीं। हीउ चए पियो त भई असांजी कंप्लीट थी वियो आहे अनाकोंडा।
64 बिट सेटअप ते कंप्लीट थी वियो आहे ऐं पोइ तव्हांखे थैंक यू चवंदो ऐं असीं हाणे हिनखे फिनिश कंदासीं. दोस्तों अनाकोंडा ते इंस्टॉल थी वियो. हाणे असीं चेक कंदासीं त छा अनाकोंडा पाइथन सही तरीक़े सां असांजे सिस्टम ते इंस्टॉल थियो आहे. असीं हाणे हिते सर्च कंदासीं, सिंपल लिखंदासीं अनाकोंडा. जीअं असीं अनाकोंडा लिखियासीं त हिते डिफरेंट नेविगेटर अची विया. त अनाकोंडा तव्हांखे जुपिटर में घुरिजे, प्रॉम्प्ट ते घुरिजे या ॿियूं जेके लिंक आहिनि. त असीं कंदासीं जुपिटर ते. अच्छा, जुपिटर कीअं इस्तेमालु कजे इन ते बि मुंहिंजो ट्यूटोरियल मौजूदु आहे. तव्हां मुंहिंजे चैनल जे जेका पाइथन जी आहे प्लेलिस्ट उनखे ओपन कंदा त जुपिटर ते बि तव्हांखे मुंहिंजो हिकिड़ो शॉर्ट ट्यूटोरियल मिली वेंदो जंहिं ज़रिए तव्हां सिखी वठंदा त जुपिटर कीअं इस्तेमालु कजे. मुंहिंजी नज़र में जुपिटर ॿिनि इन्वायरमेंट्स खां तमामु आसान आहे. उहो पाइचाम हुजे या नोटको हुजे, उन खां जुपिटर वधीक आसान आहे. असीं छा कंदासीं, हिते जुपिटर खे क्लिक कंदासीं, डबल सिंगल क्लिक कयोसीं ऐं हाणे जुपिटर खुली ईंदो. जुपिटर खुले पियो. जुपिटर ब्राउज़र बेस्ड आहे, जेको ब्राउज़र ते हलंदो. इन लाइ ज़रूरी न आहे त तव्हां वटि इंटरनेट हुजे. ही लोकल सर्वर ते हली वेंदो ऐं ही तव्हां ॾिसो जुपिटर खुली आयो. जुपिटर खुली आयो. हाणे असीं छा कंदासीं, नओं फाइल ठाहींदासीं. हाणे नए फाइल लाइ तव्हांखे लोकेशन रखणी पवंदी. त डेस्कटॉप ते पिया कयो, डॉक्यूमेंट्स ते पिया कयो, या तव्हां पंहिंजो फोल्डर पिया ठाहियो, वन ड्राइव ते पिया कयो, किथे पिया कयो. बसि आउं डेस्कटॉप ते पियो कयां. ऐं डेस्कटॉप खे क्लिक कयो. हाणे आउं छा कंदुमि त हिकु नओं फाइल खोलींदुमि. हीअ असीं टेस्ट था कयूं त जुपिटर सही कमु करे पियो. असीं न्यू में ईंदासीं ऐं असांजो छा आहे, पाइथन आहे, पाइथन 3. त असीं पाइथन 3 खे ओपन कंदासीं. हाणे नओं फाइल खुले पियो. ही फाइल खुली आयो. हिते ॾिसो, हिन फाइल जो नालो छा आहे, अनटाइटल्ड 1. त असां हिनखे कोई बि नालो ॾेई था सघूं, मसलन टेस्ट. असीं टेस्ट जो नालो ॾिनो ऐं हिनखे असीं रीनेम कयो. हाणे असीं छा कंदासीं, ही हिनजी वर्किंग एनवायरनमेंट आहे, एडिटोरियल आहे, जंहिं ते असीं कमु कंदासीं. फॉर एग्जांपल मां थो चवां प्रिंट. ही प्रिंट जो हिकिड़ो फॉर्मेट आहे, फंक्शन आहे, प्रिंट फंक्शन आहे, जंहिंमें असीं लिखंदासीं हेलो एवरीवन. ऐं वरी आउं यूज़ कयां साॻी फंक्शन प्रिंट quotation marks, I welcome you to my tutorial. अच्छा, अवां चाहियो त तव्हां सिंधी में बि लिखी था सघो. मिसाल, जेकॾहिं तव्हां वटि सिंधी कीबोर्ड इंस्टॉल आहे त तव्हां सिंधी कीबोर्ड अॻु में त तव्हां फंक्शन त इंग्लिश में ई लिखंदा. मसलन प्रिंट फंक्शन तव्हां लिखियो ऐं हाणे तव्हां जेको टेक्स्ट कोटेशन में लिखंदा सिर्फ़ु उहो सिंधी में लिखी सघंदा. जेके पाइथन जा टर्म्स आहिनि, फंक्शन्स आहिनि, सिंबल्स आहिनि, उहे सभु इंग्लिश में हूंदा. बट तव्हां टेक्स्ट पंहिंजो जेको आहे उहो सिंधी में लिखी सघो था. ऐं सिंधी कयो अवां सभिनी खे हलीकार चवां पियो. हाणे हिनखे असीं एग्जीक्यूट कंदासीं. एग्जीक्यूट जा ॿ तरीक़ा आहिनि. हिकु त हीअ आहे त तव्हां हिन रन बटन ज़रिए वञो, या तव्हां शिफ्ट हिते क्लिक करे ऐं शिफ्ट इंटर कयो. तव्हांजी मर्ज़ी आहे, जंहिंमें तव्हां आसान लॻे. कंप्यूटर प्रोग्राम हमेशह कीबोर्ड तरफ़ ई वेंदो आहे, शॉर्टकट इस्तेमालु कंदो आहे. त आउं बि छा कंदो आहियां, शिफ्ट एंटर की इस्तेमालु कंदो आहियां. पर तव्हांजी आसानी लाइ आउं रन खे प्रेस कयमि ऐं ॾिसो हे अची विया. हेलो एवरीवन, आई वेलकम यू टू माय ट्यूटोरियल. वरी जेको मां सिंधी में लिखियो, अवां सभिनी खे भलीकार चवां पियो. त ही हिकु सिंपल प्रोग्राम हुयो जंहिंमें असीं सिखियासीं त पाइथन अनाकोंडा पाइथन कीअं इंस्टॉल कजे, उनखे कीअं इस्तेमालु कजे. इहे ॿ शयूं असीं सिखियासीं. उमेद त तव्हांखे पसंदि आयो हूंदो. तव्हां सभिनी जी तमामु घणी महिरबानी, वॾी महिरबानी जो तव्हां ही प्रोग्राम ॾिठो ऐं हिनखे तव्हां उमेद आहे त तव्हां पंहिंजे सिस्टम ते हिनखे इंस्टॉल कंदा ऐं पाइथन सिखंदा. दोस्तो, मुंहिंजो तव्हांखे मशवरो आहे, अॻिते वधिणो आहे. जेकॾहिं तव्हां प्रोग्रामिंग जी फील्ड में आहियो, कंप्यूटर या कंप्यूटर साइंस, IT, सॉफ्टवेयर इंजीनियरिंग या
टेक्नोलॉजी रिलेटेड फील्ड में आहियो त पाइथन ज़रूरु सिखो। इवन तव्हां मैथमेटिक्स में आहियो तॾहिं बि पाइथन ज़रूरु सिखो। पाइथन फ्यूचर आहे, इन में तव्हां बहितरीनु जॉब हासिल करे सघो था ऐं तरक़ी करे सघो था। हिकु दफ़ो ॿीहर तव्हांजी महिरबानी। ऐं हा, जेकॾहिं तव्हां मुंहिंजे चैनल खे अञा ताईं सब्सक्राइब न कयो आहे त तव्हां हिन ॻाढ़े बटन खे प्रेस करे सब्सक्राइब कयो ऐं बेल आइकॉन खे ज़रूरु दॿायो, जीअं मुस्तक़बिल में जेके मुंहिंजा ट्यूटोरियल आहिनि या मुख़्तलिफ़ टॉपिक ते लेक्चर आहिनि उहे पंहिंजो पाण तव्हां वटि अची वञनि। पंहिंजो घणो ख़्यालु रखिजो। वरी मिलंदासीं ॿिए दफ़े कंहिं ॿिए ट्यूटोरियल सां।